प्यारे भक्तों, आज बुधवार का दिन भगवान गणेश जी को समर्पित है। आज के दिन गजानन महाराज की पूजा अर्चना व गजानन महाराज के मंत्रों का जाप या श्रवण विशेष लाभदायक होता है, क्योंकि भगवान गणेश जी बुद्धि, समृद्धि और धन, यश, वैभव को प्रदान करते हैं। उन्हें बुद्धि के देवता भी कहा जाता है। भगवान गणेश जी को विघ्नहर्ता भी कहते हैं। प्रिय भक्तों, आपका बड़े से बड़ा दुख भी गजानन महाराज पल भर में दूर कर देते हैं। तो अगर आप धन की कमी से परेशान हैं, बढ़ते कर्ज से परेशान हैं, बीमारी से परेशान हैं, शादी विवाह में आ रही अड़चनों से परेशान हैं, धंधा व्यापार न चलने से परेशान हैं, तो प्यारे भक्तों, आज से ही भगवान गणेश जी के इस चमत्कारी दिव्य मंत्र का प्रतिदिन 108 बार जाप या श्रवण प्रारंभ कर देना। सभी समस्याएं पलक झपकते ही दूर हो जाएंगी। प्रिय भक्तों, गणेश जी का यह मंत्र इतना शक्तिशाली है कि अगर आप इसे सच्चे मन से पूरे विश्वास के साथ पूरा 108 बार सुन भी लेंगे तो आपको वही लाभ प्राप्त होगा जो मंत्र जाप करने से होता है। यानी इस मंत्र के श्रवण मात्र से ही आपके सभी कष्ट छूमंतर हो जाएंगे। प्यारे भक्तों, आइए गजानन महाराज के इस दिव्य मंत्र को सच्चे मन से कम 108 बार सुन लेते हैं। लेकिन उससे पहले सभी भक्तों से एक छोटा सा निवेदन है कि अगर वीडियो पसंद आए तो वीडियो को दिल से लाइक करें और आगे भी इसी तरह वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में श्री गणेशाय नमः लिखना ना भूलें। प्रिय भक्तों, तो आइए मंत्र की वेदांत वेदम जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं सुकृतेत गम्यम स्तंभेर्मनुष्य न चंद्रचूर्णम विनायकं तुम शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये। वेदांत वेदं जगतामेधीशं देवादिबंधं
सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं
विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं
सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेति गम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं
विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं
विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य नः चन्द्रचूर्णं
विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं
विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं
विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये वेदान्तवेदं जगतामेधीशं देवादिबन्धं सुकृतेत्यगम्यम् अस्तम्भेर्मनुष्य न चन्द्रचूर्णं विनायकं तुं शरणं प्रपद्ये विनायकं त्वं शरणं प्रपद्ये